हमन हो गए नहा धो के रेडी। नहीं हो हन रेडी। रेडी नहीं होवन, होवत हवन। एदे नहा धो ले हन हमन ह। रेडी होना चालू है सबके। संगवारी, हमन अभी फिलहाल के लिए सूट पहने हन, बाद में साड़ी पहनबो दर्शन के टाइम। सब झन के। व्लॉगिंग करत हो। तो संगवारी हो, हमन पूरा पूरा हो चुके हैं रेडी और हमन हा अभी खात हन खाना। नाश्ता तो हमन कर चुके रहे हैं, अभी हमन खात हन खाना। मोर खाना अभी आवत है, ओदे लावत है और खड़ूसा। गरम है। बाजू में। आओ बाजू में। कोंटा म जा पूरा, कोंटा म। ये ले, पकड़। अरे, ऐसे ऐसे मुंह कर ले, ऐसे ऐसे रे, ऐसे क्यों? ओती तरफ अभी, हाँ, तो ऐसे हो, ऐसे मुंह। मॉडल को आप इतने पीछे देता हूँ आपको। ये हाथ तो जगह है पूरा। ए, बापराव। मॉडल वापस जाती है। मैं नहीं खाए, मैं खाता हूँ। हेलो। है ना, है, है, वही तो। हेलो, श्रद्धा है का तो साथ? श्रद्धा है? हेलो। हाँ? हाँ। लैंग्वेज ला दिखा। तो संगवारी हो, हमन ह खाना पीना खा के हमन निकले टहले बर। के बजे के दर्शन? 6 बजे। संगवारी हो, हमन दर्शन करे बर 6 बजे जाबो और अभी बजे 2:30। तब तक हमन घूमत हन रेडी होके। संगवारी हो, कैसे दिखत तेला कमेंट करके जरूर बताओ। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो, यहाँ पे हमन जब से आ रहे ना संगवारी हो सुबह से, तब से बिल्कुल भी ठंडी नहीं लगत है। और जैसे शाम के 5 बजे से इतना ठंडी चालू हो गई संगवारी हो, बहुत ज़्यादा ठंडी लगत है यहाँ पे। अब आगे के पता नहीं कितना रही, कि आखिर से ज़्यादा रही कि कम हो जाते, लेकिन फिलहाल अभी जब शाम होइस ना बहुत ठंडी चालू हो गई और दिन भर बहुत गर्मी लगिस हमन ला। देखो, हमन अभी जाए के तैयारी भी करत हन, अभी जाबो हमन ह होटल में, रूम में, जहाँ रूम बुक करे वहाँ पे। क्योंकि संगवारी हो, रूम ना बहुत लेट मिलिस हे, पता नहीं काबर ते, शायद रूम मन पूरा बुक रहिस हे और खाली नहीं रहिस हे करके ना रूम हमन ला मिलिस नहीं है। तो हमन ला पूरा कब से आ रहे हैं हमन ह, 9 बजे से आ रहे हैं, हाँ, 9, 9:30 बजे से यहाँ पे आ रहे हैं। तो पूरा हमन ला अभी हमन निकलत ले हमन ला 6 बज जाही। तो बने रहो आप मन आगे के वीडियो में, रूम में जाए के बाद आप मन ला दिखाऊंगी। तो संगवारी हो, देखो, हमन ह ना ऑटो में जावत रहे हैं रूम में, लेकिन ना यहाँ पे चेकिंग वगैरह चालू ही करके ना हमन ला रोका के रख दे बहुत टाइम से, और हमन ला दर्शन करे बर भी जाना है, हमन ला टाइम भी होत हे। देखो आप मन ह, हमन ला रुका के रख दे, साथ चेकिंग वगैरह चालू बोलते करके। हमन एदे सबो झन रुके हवन। संगवारी हो, जो चेकिंग वाले मन बोलथे कि एक भी सामान उतारना नहीं चाहिए गाड़ी से बोलथे, और कोई पैदल भी नहीं जाना चाहिए बोलथे। पैदल जाए चले, लेकिन सामान एक भी नहीं जाना चाहिए, गाड़ी से निकलना नहीं चाहिए बोलथे चेकिंग वाले मन ह। तो देखो आप मन ह, हमन यहाँ पे रुक गए हवन, ये ऑटो वाले। भाई दौड़त आगे ना, रूम ले आऊ अभी। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो, ये हरे हमर रूम। संगवारी हो, रात को ना दर्शन के टाइम मोबाइल अलाउ नहीं रहिस, जेकर वजह से मैं आप मन ला दिखा नहीं पाऊँ दर्शन करेन तेन ला। तो रूम ला भी नहीं दिखा पाऊँ, क्योंकि हमन एकदम बहुत जल्दी जल्दी में रहे हन। तो सब चीज़ ला जल्दी जल्दी छोड़े हन और तुरंत गए हन, तो रेडी भी नहीं होए रहे हमन ह दर्शन करे बर। और रात को हमन आए हन 12, 12:30 बजे, तो ना दिखा नहीं पाऊँ मैं आप मन ला। और अभी देखो, हमन दूसरा दिन एदे तैयार होके जात हन फिर से। तो संगवारी हो, कैसे दिखत हन, तेला कमेंट करके जरूर बताओ। ये हरे हमर रूम, सब झन यहाँ ठहरे रहेन संगवारी हो। दो ठन रूम बुक, पाँच ठन बुक करे रहेन, लेकिन दो ठन में रुके हन हमन ह, है ना? Yes madam. तो संगवारी हो, कैसे लगिस कमेंट करके जरूर बताहू, हमन कैसे दिखत हन तेनो ला। ये हरे हमर दूसरा रूम, जहाँ वो बाकी मन रुके हवय। आधा आधा शिफ्ट हो रहे हैं संगवारी हो हमन ह। चलो आप मन ला अंदर के दिखात हे, एदे लइका मन मस्ती करत हवे, एदे सबो मन बैठे मोबाइल देखत हवे, यहाँ बैठे हे। ब्लॉग बना दो, तो ब्लॉग। खर्रल भुला गे। एदे, एदे सबो जनी अंदर में रेडी होवत हे। देखू मस्त मजा आई। टीवी में लगा देना, टीवी में। तो संगवारी हो, बने रहो आगे के वीडियो में, आगे के आप मन ला दिखात जाहूँ मैं, हाँ। तो संगवारी हो, हमन यहाँ पे नाश्ता करे बर ये रूम के बाजू में है। ये रूम है हमर, अब ये दे स्टॉल, यहाँ पे हमन चाय नाश्ता करत हन। एमन फोटो लेवत हे, ये दे ओमन व्लॉग करत हवे, ये दे एमन घूमत हे, एमन हा, एमन फोटो लेवत हे। वो बोलिस कहाँ है? छोटू है। तो संगवारी हो, देखो, हमन निकल चुके हैं। प्यार गए भाड़ में, हम पार, आ गए भाड़ में। का, का? प्यार गए भाड़ में, हम आ गए पार में। संगवारी हो, सुने हो का, का बोलिस हे? पहाड़ कस लगत नहीं है, हमन पहाड़ में हन। तो संगवारी हो, देखो, एती पर पूरा स्टॉल लगे, शॉप लगे पूरा एदे। की तरफ जाना है। हमन ला एती जाना है, एदे पवन चक्की तरफ। संगवारी, यहाँ पे बहुत ठंडी है और हमन ह ना बिना स्वेटर के हवन एदे, क्योंकि बोलथे कि बाद में गर्मी लग जाही के। बहुत धुकत है संगवारी हो, ठंडी कहीं जा, लेकिन धुकत बहुत ज़्यादा हवे। दे। अभी हमन कहाँ जाबो बाबू? लड्डू, कहाँ जाबो अभी? अभी खाना खाए बर। अभी हमन संगवारी हो जाथन नाश्ता करे बर, क्योंकि वहाँ पे ना सिर्फ चाय मिलिस हे, चाय बिस्किट वगैरह। हमन ला भूख लगत हे, क्योंकि सुबह के बज चुके 10, 10 तो बजे का। भूख लगत हे, तभी हमन जाबो खाए पिए बर। संगवारी हो, यहाँ के लैंग्वेज तेलुगु। तेलुगु। बहुत तेलुगु लैंग्वेज है ना, तेलुगु है ना लैंग्वेज। तो संगवारी हो, हमन यहाँ पे आए हैं नाश्ता करे बर। ये दे, सुबह के नाश्ता। कल भी यहीं पे खाए रहेन संगवारी हो, खाना नाश्ता पूरा। कल यहीं पे रुके रहेन हमन हा। कपड़ा। एक नंबर है बाबू। बड़ा एक नंबर है, नरम नरम। पूड़ी। यही तरफ आप लोग। ले आकर। संगवारी हो, देखो यहाँ पे इतना बारिश के मौसम बनत ना, देखो आप मन ह, तो ठंडी लगत ना संगवारी हो, सन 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 हवा चलत हे, एकदम बारिश के मौसम बन चुके हैं यहाँ पे। और सुबह के अभी 11 बजे हे। हमन नाश्ता वगैरह कर चुके हवन अभी। नाश्ता वगैरह खा पी के बैठे हैं। नहीं बेटा, बहिनी पहिने ना, बहिनी पहिने। टकली। बोला दे, अब ओकर वीडियो बनाता। चुके हैं। अभी हमन यहाँ पे जाबो घूमे बर। चलो। ऊपर भेज। देख देख, झपा जाबे। झगड़ा तो होत रहिथे भाई, लेकिन ए बाजू, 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 झंडा बोल, बाजू जा। ओ राजेश भाऊ। तोर मोबाइल फंसा छोटू। संगवारी हो, देखो यहाँ पे कितना बारिश होवत हे। बढ़ गया पानी रे। बारिश और बढ़ गई। ये दे, ओ दे, मस्त छाँव हे, ओ दे। पानी बढ़ गया। किनारे में जाएंगे तो उधर वो छावनी मिलेगा भाऊ। हाँ? बहुत बारिश हो संगवारी हो, पूरा बारिश बढ़ चुकी है। हाँ भाऊ, ओपन सीट दिखा दो। ये झरा इधर। देखो, बहुत बारिश झरा होती नीचे है। में। हाँ? झरना है नीचे। अरे कुछ नहीं भाई। ओहो, बहुत बड़े जग झरना। बारिश, बारिश, बारिश। ये जल्दी आए। बाबू, ध्यान से। नहीं जाबे मंदिर वंदिर, पानी भर के आऊँ वापस। अरे बेटा, आजा, पट, पट, पट। कहाँ मेरे एक जगह रुक ना, गीला होत हन। चला, ऊपर आओ, ऊपर आओ। ए माँ, ले, ले, ए माँ। चला, एती आ। ए माँ, ले ले। ए, सुनो, सुनो, इसे। हाँ, गिल्ला हो गया पूरा। ऊपर दिखा, ऊपर कैमरा। काहे इतना दिखा दे कैमरा, ऊपर दिखा के। हाँ, हाँ, हाँ। हाँ, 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 हाँ। ए बंदर। Awesome, awesome, awesome. हाँ, मेरी जान। जय हनुमान। ले, ले, एक बार और स्वरा। जय हनुमान। हाँ, संगवारी हो, का बताओं, यहाँ के आप मन ला इतना सुंदर लगत ना ये जगह मोला, बहुत सुंदर जगह दे ना। झरना है ना मम्मी, नीचे। सीढ़ी में डर भी लगा। అంటే ఏదో చెప్పాలి కానీ మళ్ళీ చెప్పలేకపోతే చెప్పలేకపోతే. అవును, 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 అవును। सीख जाएंगे पूरा, है ना? अगली बार अपन आएंगे ना, जब बताएंगे। सुंदरी तो आता दे। हाँ? मैं एक बार लोगों को खिलाऊँ ना। मजा आथे ना, लेकिन बोले। आलू भालू दे दो। हाँ, हाँ। ऐसे नहीं सो तो फिर बाद में बोले, तब बोले। वाह, जिबरावत हे। साईं बाबा। साड़ी कहाँ चले? ए दे काकर सहेली हे संगवारी हो। इंचे पिक्चर के शूटिंग होए ना गा एक दो ठन। कौन कौन से पिक्चर के शूटिंग होए पापा ये? मोबाइल में दिखत भी नहीं है, इतना कोहरा है, बाप रे। कौन कौन से पिक्चर के हे भगवान, हरे राम, हरे कृष्णा। बाबू मोला देखे रहिबे। हनुमान जी, हनुमान दादा। वाह, क्या सीन है इधर। संगवारी, यहाँ पे आके इतना अच्छा लगत ना, बहुत ज्यादा अच्छा लगत संगवारी। यहाँ पे एकदम सुकून जैसे लगत हे। आप मन देख सकत हो यहाँ के नेचर एकदम बहुत अच्छा लगत। आप मन भी कभी आना यहाँ पे, देखो ऐसे बोलना। इतना फुहारा संगवारी, बहुत अच्छा लगत यहाँ पे आके। पहली बार आए लेकिन बहुत अच्छा लगिस। संगवारी हो, एती देखो पूरा खाई हे जंगल के नीचे दे। एती पूरा संगवारी हो, इतना का बताओं, मतलब इतना सुंदर जगह है ना यहाँ पे, बहुत ज्यादा अच्छा लगत हे। देख सकत हो आप मन। संगवारी हो, कितना भी अच्छा कैमरा रहे, लेकिन पूरा फेल कर दी, काबर कि इतना ज्यादा फुहारा है यहाँ पे, बहुत ज्यादा भाप। संगवारी हो, देखो बंदर कैसे दौड़त हे, वो दे, इदे, इदे, चढ़ गे पेड़ में। ಒಂದು ಗ್ರೂಪ್ ಫೋಟೋ, ಒಂದು ಸೆಲ್ಫಿ. आनंद ही आनंद है यहाँ पे तो, बहुत अच्छा लगत हे। एकदम ठंडी भी लगत संगवारी हो, बारिश भी वैसे जम के, और बारिश होत भी हवे, चालू अभी बारिश है, लेकिन कम होथे, कम होगे बारिश है। बहुत अच्छा जगह लगत हे, इस तरह एकदम सुकून मिल गया यहाँ आके मोला, बहुत अच्छा लगत हे। हाँ, ठंडी के का बताओं, बहुत ज्यादा ठंडी लगत हे। पकड़ तो, भाव कहेंगे 50 चिल्लर मंगन दे, दिया भी ले लेते। ठीक है? पानी छुए नहीं। पानी ये चलना। चलो ना यार, जाओ भी तो नहीं यार, कोनो। भाभी चलना वो। वो चप्पल उतार के। ये भगवान। ये बच्चे काम ना पर चला जाते हैं। वो है वहाँ। चल ना भाई, हो रहे हैं, तो का सीन है रे? बंद कर दो क्या कैमरा? वीडियो कट रही ना। इधर डाल लेते ना, दिखा क्या? चलो, मैं चल रहा हूँ। दे, मैं मत चल, मैं मिट्टी में। एती आ, एती आ, मिट्टी में नहीं चलना। अरे मिट्टी नहीं हो। नहीं, एती, एती, एती। एती नहीं दिखत हे। काट पीट के बना लूँ। फिर भी बिच्छल है, मिट्टी नो है लेकिन। मिट्टी नो है, फिर भी बिच्छल है। हाथ बेंदरा। एती दिखा। तब मोला नहीं दिखा। देख झरना। बाबू तो रुआ। दिखा ले, सामने होके। वीडियो बनाओ। ले ना, इसे चढ़ाए के बाद में बनाते हैं। चल ले, बंद कर दे फोन। ये में चढ़ा जा। अरे। देना चाहिए, एक में दिखा रहे हैं। जहाँ भी चढ़ा सकते हैं, वहाँ भी कर। अरे वो वाले में बोलिस का यार, वो दिमाग बोलिस का। नारियल चढ़ा जाथे ना, फोड़े नहीं जा। नहीं जा, फोड़े नहीं ना, वो घर में होथे फोड़ना। देख, ए हा मेन रहिथे, जेकर शादी शुदा होय रहिथे ना, प्लानिंग बर ए रहिथे, एमा थोड़ी ना हे, घर बर रहिथे। ऊपर में वही मन। नहीं आ रहे। कैसे क्या करना है बोले? यहाँ से अपन फैमिली प्लानिंग वाले यहीं से डालो बोला थे। और दिया को जला के छोड़ना है? या ऐसे भी छोड़ सकते हैं, देखो। ये ले, देख ले, ऐसी पूजा कर रहा है, देख ले, कर ले। ऐसी साड़ी जाएगी। मैं ऊपर करके भी कर सकते साड़ी में। वो यार। पूजा करे तो दिया गया यार। ये पगला है ना पूरा। हम लोग कभी एक वीडियो बना देना भाई। रुक जा, पहले मुलाकात करन दे, तान ओकर बाद में कर। यहाँ पर आराम से बैठ के। चलो आओ करके तू। ये मेरे खड़े ना। पकड़, पकड़, पकड़। कैमरामैन फोकस। कैमरामैन फोकस करो। जन्मस्थान नहीं है बना, देखो। ఒరే, దాన్ని డైవర్ట్ చేస్తే వస్తుందిరా. ముందు కోతిని డైవర్ట్ చేయాలి. లేదు, ఈ హ్యాండ్ తోటి కోతికి పెట్టాలి, ఈ హ్యాండ్ తోటి దానికి పెట్టాలి. ఎలా దాసేస్తుందో చూడు, తిండిపోతులాగా. संगवारी हो, हमन यहाँ पे आ रहे हैं कृष्णा जी के मंदिर में, दर्शन कर चुके हैं हमन ह। अभी दूसरा साइड जाबो अब। ये पूरा घूमेन हमन ह। ठीक है, ओके मैडम। 1100 फटका लगता है। कौन सा भी डाउट आए तो कॉल करो मैडम। चल। कौन सा भी डाउट आए तो कॉल करो। उसी नंबर पे। हाँ, यही। पूरा कोहरा जमा हो गया, देख, पूरा धुआं धुआं। ठंडी है संगवारी। शॉल स्वेटर भी नहीं लाए हैं, रूम में रख दिए हैं। कौन बोले ला, देख ना, कैसे दिन है, देख। चल। ऐसे लगा था कि शाम हो गई, बहुत ज़्यादा ठंडी हवे। नागपुर में इतना ठंडी नहीं है। यहाँ पे देख। नागपुर में तो कुछ भी ठंडी नहीं लगा है, यहाँ पे चार गुना ज़्यादा है। अब हमन ठंडी नहीं कि एक स्वेटर नहीं धरे, शॉल नहीं धरे। सेलिब्रिटी। 50 ರೂಪಾಯಿ. 50. अब हमन जाबो संगवारी हो ऊपर। ठंडी की वजह से चलन नहीं होवत हे। बाबू, ठंडी लागत? ठंडी, ठंडी। हाँ? ठंडी, ठंडी। कुर्सी लगे ऊपर। चल बैठो का जाके। ओती बर अभी नहीं दिखत। चला पहले दर्शन करे। मोबाइल मत कसते रहा कर। ये कौन सी जगह है? गाना बताओ, सुनो गाना पर। हाँ, गाना नहीं आते। ए, रुको। टिग्गी टिग्गी, टिग्गी टिग्गी, टिग्गी टिग्गी, टिग्गी। पीछे, पीछे, पीछे। एक झन कटत, एक झन आत। हाँ यार। एकदम पास में आ गए हो तुमन। तो संगवारी हो, हमन निकल गए हैं नाइट वॉक करे बर। दिखत भी राइट। बोला, अपन मोबाइल के टार्च ला बार के ना रख।